ए राउर प्लेन ही है कि रेलगाड़ी है कि इतना धीरे धीरे आवता नहीं। अच्छा उतर गए बनी एयरपोर्ट पे। ठीक बा जल्दी आए। कन्या हाँ बोली। अरे बबुआ आ गई हुई अभी ले बैठले बाड़ू ई ना कि कुछ मीठा सीठा बना देला आई तो का माने कि असही रही। तो हम का करी रउआ जाई बना दी। ए हो माने कि हर काम हमरे के कहत अड़ू करे के मैं तोहर दुल्हा होतन तो तोहरा नहीं के तनी चिंता। माने राउर बेटा हूं तनी रउआ बना ना दे हमरा साके रउआ कहतनी। ठीक बा हमार बेटा हो हम तो करबे करन बाकी तो तोहरा के जब देखो तनी तो फोने पर बिजी रहत अड़ू तनी घर के काम करे के चाहिए नु। हमरा से ना होई जाई रउआ खुद बनाई। अभी हमार वैसे भी तबीयत खराब बाटे और अब छोड़ जाना कहां गइल बड़न। घर में दो चार को सामान घटल लेके आवे के ना हो। छोटा अभी गोल हुई पढ़े आई तो कह दी कौन सामान ले के बाटे लिए ना ओकरा के सब काम तो वही न करेला ना 200-500 रुपया तो 200 गायब हो जाला। है कि नहीं हो कि कमाए के ना धमाए के खाली रोटी तूरे के बाटे माने कि 200 रुपया तो हर खर्चा कर दिहलस त तारा आंखें में पड़ गई। जाई हमरा घर में से हमर दिमाग खराब मत करी। जय तारे घर में आके हम माने कि इथी कर लेता निका जाई ना रउआ माई बेटा के ये आदत फटे माई बेटा के कहछी हम तो सोचनी आवे दी तो रउआ लोग पॉइंट छोड़वावा तनी ठीक नु। जब देखा तब रउआ लोग खा ले तनी लोग खा के खाली ओलचत रहे के बाटे। जाई जैसे रउआ हां जाता नहीं जा दिन भर काम ना धाम माई बेटा एने से घूमत रहता लोग हमर औत क के रख देले बालू साफ है। देखा कितना मूड खुश रहला आज खराब आ गइलन। ए भौजी का जी अरे दुआरा बाबूजी बैठे माने खाना ना हम करी हम थोड़ा खाना का तो जा अपना माई से कढ़वा लो। खाना वाद के का हो जाए ए जाई है जैसे रौ नौकर हई हैं। ए भौजी तू ना देबो खाना के दियो अपना माई से मांग लो। मेरा जिंदगी भर माइए खिए नु देखा लो काहे माई बेटा तू लोग दिमाग खराब करता लोग। तू आइला तू हमार का पार खाता तार माई एली उ का पार खाता ही जेबा कि ना है जैसे जाता। ठीक बा जाता हां तो कइले बालो बाकी हमरा के लागे तो नाच चैन से जिए दिए सन ओइहन नु तो बाबे लोग घर से निकलवा दे जाके उन्हीं मोरा से गड़ा सन दिमाग खराब कर रहा। जब देखो बैठा रहो मन खुश रहा तो पगला देता रहे सब। अच्छा गोड़ लागत नहीं खुश रहता बुआ विदेश ले गेला। हां अभी तो आवते बनी हो खूब पिटला मालूम बढ़िया से। अरे काम पिटनी है घर ले परेशान बनी हो 2 साल हो गेलो 2 साल में कुछ पैसा ना देला का 2 साल में ढेर ले ढेर 4-5 लाख रुपया कमैले में का होई घरे बना में कुछ पैसा लागता तो 4-5 लाख रुपया तो एक बार जा ठीक बा घरे पानी ठीक बच्चा गोड़ लागत ठीक बा सब ठीक बच्चा चलो बढ़िया और सब ठीक ठाक रहला है ना। हां ठीक रहनी है अच्छा चलो बढ़िया से कटत है ना। बढ़िया ले कट गेला सोचनी घर घूम लियो ठीक बा बढ़िया बा। माई रे आ गेले कब वो हां माई हां बैठो पापा भैया रास्ता में कोनो दिक्कत ना होई। हां ना भाई कोनो दिक्कत गो भैया आ गई बबुआ आ गए बोला तन बाबूजी भई का तो काज में बैठ रे बबू बैठ खाला बोले लेके खोबे करते ना अरे रउआ 2 साल के बाद हमर बेटा आई हाल चाल ना पूछल। बैठ भाई हाल चल काची पूछी सब। करेन में भैया ना खातिर अरे बड़ा कायल बड़ा तनी सांस अरे ले और तू तो झोरो फाड़ दे ले लो भैया सांस ले देखो ई तरह के कुर्ता ले ले अरे मत दे देखो अरे ई सब बाद में ना दिहतली हतई का करे बड़ा तू। कौन चा दे हैला ना तोरे तो बाय में खुल्ला ब्लू तार फेवरेट कलर ले बनी एही में हां ठीक बा खाली ओकरे खातिर हां हम तो ठीक है बानी बबुआ तू बता हुआ कैसे रहत रहिस रे कैसन दुबरा के हो गइले तू हैं। क्या करू ये बैठे के बाद लैपटॉप वाला थोड़े हो जा काम बा उ ढोवा ही करू बाबू जा रे कैसे बनावत खात तब रहिस दे, रे इन तो तो एक ध्यान गिलास पानी देवल ना अपने जाला। से पिए ली। तू काहे दुबरा था वही सही अब खेती बाधारी के काम जानते बड़ा लेट से बड़ू होता भइला खेत हां कोइले नहीं एकदम क्वेश्चन हाथ मुंह एकदम एकरा दुबरा गइल बड़ुआ आंख धस गइल बा। का करियो भाग बहन मोटा जी खिया दे मोटा जी हां ठीक बड़ुए चली खा ली कि अभी बत बुझिए कर लो। हां ना ना ठीक कहती है चलो खा लो। ठीक है मैं चल आवत नहीं हां ठीक है चली जी खा खिलाए चलो, पिए ना। जा तनी खेत पकी अब तू लोग खियावो लो पियावो लो हाँ, तले बाकी घूम बात- के आवत तनी बाद में सांझ के करा जाई जाई
आते आते देवल जरूरी रहला। रउआ तो लिया के टप से निकाल के अपना भाई के दे देनी है। आए उ तनिको हमार इज्जत कर लन। छोट भाई न खिसिया जी ना देती तो छोट भाई हो उनका समझे के चाहिए कि हमार बड़ भौजाई है तनी के मान सम्मान करी। तू ही बताओ का करी बताओ। का करी राउ माई और भाई हमर जीवन मुश्किल कर देले बालो। आए का करता रउआ भाई से जा तनी 500 रुपया तक बाबू जा है लेके आवो ओमे से 200 चुरा लेता रन। नौटंकी करत रहता घर में कोनो काम नहीं खन करत। ओकरा 200 खर्चा का बाकी चोरा लेता है। जाके रउआ पूछी हम झूठ बोलता नहीं। का होके लागल कि 500 रुपया देला पर 200 चोराइए लेता है। अरे हां होता के अरे रुमाई से कहो तो रुमाई के हमरे से छाती फाड़ के लड़े लागता। ये कितना गर्मी लागता। एगो तो विदेश से पैसा लेके आइला नहीं ना कि कूलर फ्रिज भौजी थोड़ा मोबाइल दो ना। काय का अपन वाली तरह के इंदा मोबाइल में फुटू बैठ थोड़ा काम बाटे। ए जाई है ना आ द बस 2 मिनट ना आवत ले लिया। का खातिर रोवे खातिर मोबाइल किनला मानी का इतना शौक से तो 12-15 हजार के मोबाइल भेजले बड़ा रोवे के दे दी हम। तू काहे से बतियावा तरू? काहे ना बतियाई जी कमाए के धमाई के रोज रोज नया तू मोबाइल पर चलता रह। हां नहीं के मत का भैया के मत लेनु। भैया तो नौकर हुआ कि तेरा बाप के नौकर हुआ। हां तो ढेर बोलत रह का ढेर बोलता रुआ जब देखो तब लेके तू नया मोबाइल फोड़त रहता भुलात रहता रह। नया मोबाइल लेके भूलवा रहत इन 2 मिनट खातिर ना दे ना दे वो तहार हटे जा है ना तारी मत किसी भाई मारे के तू का भी हमको का बात फिर बा का तू ठीक तू तुम तारा पे हाथ उठानी है ना फिर तू हमार दिमाग खराब होता तू लोग हमरा लगे मत आओ लोग हम तो लोग से हाथ जोड़ता नहीं ये तरह भी जाता ना दिखता रह फिर हो। आज तारा लोग के घर में रहल मुश्किल कर देम तू हमरा के मरला हनु ई मारे के सजा तारा का मिली आज तू जानबा ठीक नु आ हिम्मत कैसे भइला मारे के ठीक है जाता कैसे भइला मारे के बता तन तरह के तू चल हम ये घर में ना रहे हमरे कोनो इज्जत नहीं के कोनो वैल्यू नहीं के केहू भी हमरा के मारता ए उठी आई भी हमरा गाड़ी दी का बोलो रार भाई हमरा के थप्पड़ से मारला हन खाली कॉलर की फोन दा कहीं के बापर फोन ना दे रोज रोज फोन बुलवा दरन हम अपन फोन को के दे दी ओए के मार दो हन ए त रुको चाहिए यार पर पता लगा मतलब था जाके रोवे पूछी कहां बा जाके लो मार दे रहो दरन हमें समझ बोली दूंगा तू तारा के खबर लगा के मार दलस पर मोबाइल दे खाली मेरी फोन दे ओए के मार दो चल मैं जा ओला तो बुलावा संभो संभो घर में ना रहा हम लेके जा रहे हैं भाई बाबूजी अरे सुना थी क्या हो रुको हम आवत नहीं खाली जी के वो खड़ा चिल्लाई चलो चलो ओई में चलो चलो जाके पहले फरिया अपना भाई से जाना तड़ू छोटको बबुआ के नौकरी लागी छै केनी बियाह शादी कर देती जाए ऐसे कि बड़को के देखते बारी बाबूजी का बोलो देखो लोग मेरे समझा दे लो अब उनको से हमारा अति बर्दाश्त नहीं होता। का बोल देखो हमारा मोबाइल फूट गइल बाटे हम 2 मिनट खातिर के मंगनी दे दम 2 मिनट खातिर मोबाइल बा उना देली है और लड़ाते ऊपर से ढकेल देली है हमारा के हमरो किस पर हम एक झप जमा देनी है मार देला तू हूं तो क्या करी हम तड़ा बड़ भौजाई महतारी तू ले होले जा माफी मांगो हां जी का हो ए मर्द हेजा बैठल का होता घर में अरे का हो खता तू लिखो रात क्या होता का होता अब हमारे कंट्रोल में घर रही तो ये होई तो माने हम नहीं बोला त मर्द कुछ कर बोलो हम मेरे हाथ उठा देला फेकर में बताओ भाई तो उहे कोनी है कि जो बड़ भौजाई माई ऐसन होले हाथ जोड़ के माफी मांग गोड़ पर अरे त माफी में का मांगता रे माफी का मांगता रे मारी के माफी मांगबे तो मर्द तू हाथ काहे उठावता उठाई ना मर्दे एगो हाथ उठेला सा बड़ा की छोट हो अरे तो दिल से कबूल कइलस नु ये अफसोस करत ए मर हम तारा के मारी ला त कहब कि माफी मांगी ज्यादा तू बाबू ठीक हो। हमसे तू हाथ बहुत दिल में बड़ा देखत नहीं की कइले रहता घर में ओ जाना नहीं तो बहुत हम देखत नहीं इनका के कह द कि पहले चुप रह का चुप रहो काहे चुप रहो जैसे कि बेटी ऐसन बाड़िया बेटी बाप से लड़े लेना हमेशा कह त बेटी के हे तरी ना कइल जाला अरे काची कोनी हम मजा का रे कइले बानी यार हम माने फोन ना जाता हा कि का करतला हालो जो मन तबे करके मारत हालो बबुआ तू हाथ ना बदली गइला वो हम कुछ नहीं के जाना हमर बात तो है हिस्सा होफा कोही बने जरा हिस्सा का ना कोई नहीं जाता अरे हमहू बहुत कइले बानी हे घरवा में ईटा लागल बानू 1 करोड़ रुपया हमार हो बुझाइलो अब हे त अरे ज्यादा ना पैसा भेजल बानी विदेश लेनो टोटल पैसा हमार पर भेज उस सब भैया तो निकाल के घर देनी और घर बनवाए में सब लग का कइले बड़े हमें का कइले बड़े बता हमें कौन सोना चांदी हमें गोल्डे बड़े घइला में क्यों खानी मोटरसाइकिल लेके रौंदाता तेल भराता टे बाजे 4 लाख रुपया घर में भेजनी 4 लाख का भइल रे वे तो सब हम घर में लगैनी घरे खर्चा का बा सब कहता लगैनी जी ये 4 लाख एकरा घर है। दिमाग में कैसे आ गई हई 4 लाख के घर हम आई
भाई 4 लाख के घर ह अरे 4 लाख के घर ना रे आजकल रुपया के अरे हमें पता को गो चलता है। 4 गो रूम बा 4 लाख के 1 लाख लगल बखारे हमें 1 लाख लगल बा तो मैंने हम चोरैले बनी अपना से जब कि हमनियो के बबुआ बापे बेटा एकरा में खर्च ए मरे तू चुप रह ना तू तो नौकरी करत रह वो छोड़ देला हमारा असर है अरे तो बेटा जब जवान हो जाला कमाए लगेला तो बाप के असर ना रही रे पेड़ काहे खातिर लगावेला बुढ़ा गेल बने काई अरे तो नइखे बुढ़ाइल तो तू कमात रहस तो माने 4 दिन पढ़ गेल तो तोरा आंख में गड़ गई 5-6 बीघा खेती करत तनी नु घरे खाए भर ले आवत तनी ना जे का जाके काटे लो लोग अपन अलग बना के बनिहार खाई लाग लो। कटाव तड़ है करे के बबुए लेके घुमाव तड़ तू अब हमनी के अलगे रहल जाई रे गांव घर का कही हमारा के चुपचाप बाटी दो तो लोग के जहां मन तहां रहियो लो भाई तू हम लोग के ना हो एमे हमार पैसा लागल बा कहता जी हई देख आते हमार टोटल पैसा हमार पे पहले भेज तब भाई माथवा के हमार कर्मी शांत होई अरे हाथ उठाओ तड़े। बुझात कि तू हाथ ना कैसे अपना बाप पर भाई पर तारा भरोसा नहीं के हमारा नहीं खे भाई जवन हो कहल देलस उ तू सुन लेला तो सुन लिया। उ कौची कहले भी इहो तो हम ना कही ना तो ना सुनला ना तू हमार बात इहो हैं? तोहरे काल का अरे सुन हम- आ सुन के नौकरी छोड़ के बैठल बने हई कहे के बुढ़ा गेल बानी अरे ना ए बाबू अपना दिमाग से गंदगी निकाल दे ऐसन कोनो बात नहीं के भाई जान देख, ले भाई हवे हैं? ई हम बहस बोलो मत नहीं कर चाह भाई। हमार के अलग कर दे हाँ, बाबू, और शादी में बाबू, रहो नहीं रहूँगा। बस जौन हमार करे बात बा फूल करी उनके जहां रहे के बा के। तोरो जहां रहे के बा तोहरो जहां रहे के बा जा हम अकेले घर में रहब हमारा पैसा के हई कुल माई बाबू कैसे रखम जब भैया तू जैसे मन तैसे रखिए भैया आज हमार हमनी वाले के मतलब बात नहीं दी है जा अलग कर दी जा हाँ, हमनी जाके के बहुत अलग गलती रही कइले जा एकदम बहुत कोई ना बहुत करी ना ना हो बहुत बड़ इनाम देला बेटा तू हाँ, ये रखो। गांव घर में सीना तान के चलत नहीं जा कि हमनी के बेटा विदेश कमाता है ये तो विदेश कमा के आइल के हमनी के हई दिन देखावता है अब अलगे रहल जी का लोग कोई गांव घर हटवाई जैसे हम तो जल्दी कमाते रही हमारा मेहराज के केहू खुश रखी तब नु अरे पूछ लो करे का दुख देत रही जा हमनी के पूछ का दुख देत रही जा अरे तोर मेहराज तो हमरा के जतना नात कैलस नु हम ना कहिल के हमारे इज्जत जाई घर के राहता भर में राहता भर में भाई ना राहता में राहता भर में हाथ उठी हुए लोग रखो अरे तो होकर से माफी मांगवे नहीं रहो तो सुन हम देवर भौजाई अरे के कैसन माफी लड़ाई माई कैसन माफी बताओते हैं हिचकी हिचकी बात के लेकर के आए अलगा भी लगा बाटो रे हम अलगा रहल चाहत नहीं तो हम लोग ठीक है हम भैया अपन अकेले विदेश के कमाई अकेले हम रहब तू अलग रहल चाहत रहनु? हां हम अकेले रहल चाहत नहीं हम ना कहे यही सब टेंशन दिन मत अब कर देखी आदमी हमनी के अलगे ना हमनी के साथ घरे दिया छोड़ दिया जाए हां जा रह जी हलो कैसे हम देखत नहीं रह जी बोलो जा लो। आखिर हम कमाइबे ना करना तो हम लोग के हम कैसे रखब चला भले हमनी के ओनिए जा लो जाए के बता जा लो अपन मेहनत मजदूरी करके खाइल जी कैसे बदल गए रे विदेश हां मैं जाके बदल रे। गुनी हम ठीक है भैया हां माफ ठीक कर है दो जौन गलती भइलो कि हमनी से ठीक है माफ कर देनी जा ठीक है भौजी चलो जा भौजी ले मत बोलत बोलबे मत कर जा नानी हो से पाल पोस के ठीक है बाबूजी जा सब यही तरीका है सब बाबू माई यही तरीका करेला अरे दुख साल तोरा बहुत के- देखा तनी दुख काटते में हरा हमार चली चली घर में चली चलो, जैसे नौटंकी चलो लगाई। चल ओकरा के नानी हो से पाल पोस के हम बड़ कोई नहीं जाए दे आए माई। विदेश गइल त कतना खुश बनी कि हमार बेटा अब विदेश कमाई हमने के दुख भाग जाए अरे माई काहे दुख भाग के गया दुख ही तो बढ़ा दे अरे हम बानी नु हां मेहर के कोहे में ऐसे माई बाप की भुला गइल हो दादा चल मैं चल अभी हम बानी अभी हम जियो तनी हम तनी कमा खियाई नमस्कार प्रणाम भैया हम लोग सबके छोट भाई मनीष बाबा अमित सिंह बाबा नमस्ते शंभू बाबा चाहत यादव पूजा वर्मा जी भैया ये हमनी के एगो संदेश वीडियो बा जी भैया मेन चीज तो धन लगावते बना लेकिन उ माई 9 महीना लड़का के घर में पोस के कोलस बाप अपन खून पसीना ले कमा के लड़का के बड़ कोलस बाप के लालच ना होला भैया कौनो बाप माई के रउआ से लालच नहीं के लालच ये बा कि रउआ सुखी रही ओकरा के सुखी ले देखत इज्जत करी मानी कि बाप होने जी भैया जितना भी विदेश रहे वाला भैया माने लो वहीं सब है तो बाबू माई भी जितना बाने उतने मेहरारू ले ज्यादा बाने जी क्या भैया। सब हुआ और ये वीडियो खातिर हम माफी चाहता नहीं कि बाप माई भाई के घर ले बाहर कर देनी है ऐसे ना करे के चाहिए और भाई थप्पड़ मरले होई तो कोनो गलती देख के थप्पड़ मरले होई ना भैया छोट लड़का के अपना से बड़ के ऊपर हाथ ना उठाए के चाहिए ये हमारा से गलती भेल रहा आप सब ना करब और हमनी के वीडियो अच्छा लगी तो लाइक करी और कमेंट करके बताइए कि हमने के ई कैसन लगल है वीडियो और ई वीडियो के ज्यादा से ज्यादा लोग शेयर करी लोग और चैनल बा भोजपुरिया जवान ओकरा के सब्सक्राइब करी लो आज जे नहीं खे बजे लेनू
बजा ली बेल आइकन घंटी। और हमने के सब कोई मिल के बोला जी जय भोजपुरी।